तेकर ले गा हमर घर के लइका मन ला कथों, देखो बेटी हो, मड़ई होइस हे, काली बासी मड़ई हे, दुवार अंगना लीप डारहू अइसे बताय हंव। अब मैं एक कनुक में बइठे ल चल देंव, आके देखथों घर ला, ते पूरा अइसने पड़े हे। ये टूरी मन काकर घर जाके खेलत होही, काकर घर नहीं, कोन जानी भाई। का मड़ई डहन गे हे कि कते डहन गे हे? अरे देवी रे, अरे देवी। काय गा? अरे हमर घर के लइका मन कते डहन खेलत हे, देखे हो का गा? अरे उ डहन नाचा होत हे, ते डहन देखे ल गे हे। नाचा होत हे, ते डहन देखे ल गे हे? हव जी। ये लइका मन ला काम बताय रहिबे, कोन जनी भाई कहाँ चल देथे, कइसे करथे, कोन जनी। ए टूरी मन ला कहाँ देखों कथों मैं? अरे ये चंपा चमेली ओ! ये चंपा चमेली! लाली लाली तोरी लाली चुनरिया, लाली लाली तोरी लाली चुनरिया, माता मैं तोला मना। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाओं, हर ऊपर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे उड़ी उड़ी जाओं, हर ऊपर बैठे माता। अई आ ना जल्दी ओ, ददा चिल्ला, मार डारही, चल जल्दी। बाप रे का, बाप रे का, बाप रे का। कहाँ गे रहे? हम तो कचरा फेंके ल गे रहे। कचरा फेंके ल गे रहे हो? ता? त एक झन उहाँ कचरा माढ़े, त कोन फेंकही, मैं फेंकहूँ? कहाँ हे गा? वाह, ओ ऊपर जा देखबे। हाँ, ओ छेरी कोठा के होही गा, भुला गे लेगे बर। वाह रे छेरी कोठा वाले, कस वो? हाँ। तुमन ला का कहिके भेजे बताय रहेंव तुमन ला? का कहे रहिस गा? अरे दुवार अंगना लीप डारहू बेटी हो, काली बासी मड़ई हे कहे रहेंव। त काली तो लिपे हन का, मड़ई के दिन। मड़ई के दिन लिपे हो? ता? त काली खाय रहेव नहीं तुमन? अई खाब खा हन। त आज नहीं लगे रांधे वांधे बर? काबर गा? त काली खाहो ना। त तहूँ मत खाबे, हमला मत खा कथे। हे! कते अपन घर के सियान ला वइसने कही। कते अपन घर के लइका ला अइसने कहत होही। कहाँ लउठी देखा? तेरे कहीं के नानचुन हावस कहिके मैं तोला कहेच नहीं करों, एक आध दिन अइसे पजाहूँ लउठी में देखे। ए दिया। ए रे कहाँ के नहीं तो। अउ ते आ? काय गा? मैं तो कहीं नहीं कहत हूँ। ते देवी गा कइसे जाके बइठे रहे? हैं? त पइसा मंगाइस हे, तोर बाबू मंगाए कि ते देवी गा मत जाय कर। वो देवी के बाई अपन टोनही हे। हम नहीं जानत रहेन गा। कहीं कुछ कही पट ले मरी देवे। तभे तो देखथे करहा दाई करी करी आँखी के। हाँ? वो मुड़ मढ़ी ले रे करे मत समझ। हाँ? सुनत हस? हाँ। तुमन ला जाना कि नहीं जाना हे वो? हम नहीं जान गा। नहीं जाओ? हाँ, हाँ। ले ठीक हे, मत जाओ। ए नोनी मन ला अत्ते अकन पइसा धरे हंव, ये नोनी मन ला दुहूँ। तुमन जाहू नहीं गोबर बीने बर? जाहू ना? हाँ, त तुमन मन ला दुहूँ। दूसरा के लइका मन ला गड्डी गड्डी पइसा निकलत हे अउ खुद के लइका 5 रुपया नहीं देवत हे। आजकल दूसरा के लइका मन काम देथे। त भाई के दूसरा के लइका मन हतियारा चा। तेरे कहाँ के? वो का हुआ? करते नहीं वो गोबर आथे, त ते नहीं जाते का कहा? तेरे कहाँ के? तुंहर घर के सियान मन ला कथों नहीं उसने। देख कतना समझदार हे लइका मन। तेरे कहाँ के ढना? कइसे? तोला वो जलेबी डाल की तोला? ई टुरिया किहिस हे, अउ इहाँ निकाली तोर पइसा ला 500। हाँ, बताओ तो अइसे लग जाथे मोला। तोर बर 1 किलो लहूं, एकर बर लाबे नहीं करों। हाँ का? अब बड़े कहिके बिचारी लहू हे करत हूँ। मतलब, हमर नानी अभी यही तन लाग दे। हाँ, तोर नानी का भरे हे लही तोर नानी का। तेरे कहाँ के? ये दिया? काई? तुमन हा देखो बेटी हो। हाँ। अभी में हाँ बासी मड़ई हे। हाँ। वो साहू भैया बलाय हे। हाँ। अब बड़ा कन मिठाई हे कहिके। सही में? उंकर घर जाहूँ तहन हाँ। कम से कम नहीं, हाँ। 2-3 किलो जोरही हो। अइसे ना? एक काम करो, तुमन गोबर धरो झउहा, हाँ। अउ एक कक झउहा गोबर लहू बेटी हो। जाब जाबो गा, मगर इहाँ के भैंसा मन अब्बड़ मारथे। तोला ना, इहाँ के भैंसा मारही, त काकरो कुकुर कुदही, का मत बड़ा हे हते। ए रहना, तुमन हा झउहा धरो, मैं बतात हूँ। अब मोर आते तक के पूरा दुवार अंगना लिपा के पूरा चकाचक होना चाहिए। हाँ, हाँ। चलिए जाबो। आई चल बहिनी। अउ अपन रस्ता म आना हे, अपन रस्ता म जाना हे। काकरो संग झगड़ा लड़ाई नहीं होना हे, दुवार पाछू पाछू आत हूँ। आई नहीं करन का? ले जल्दी जाओ। देखत हों गा, हमर घर के लइका मन ला, ओ मन ला मैं बता के गए रहेंव कि बेटा मैं देवरी जात हूँ अउ तुमन दोनों भाई घर के काम ला करके रखहू, अइसे कहिके। देवरी ले आ गेंव, घर ला देखथों ते यहाँ कचरा जइसने पड़े रहिसे वइसने हवे। अउ कोन जन मोर लइका मन कहाँ गे हे, कहाँ नहीं। आरुग लेड़गा हवे, एक झन हवे लेड़गा अउ एक झन हवे भैरा। ये दोनों लइका के मारे मैं एकदम परेशान हो गे हूँ। अब कोन जन कहाँ खोजों, केदे डहा जाके ओमन ला, ओकर से अच्छा मैं देवी हवे, ओकर से पूछ लेथों। अरे ये देवी। काय गा? अरे हमर घर के लइका मन ला देखे का गा? तुम्हर घर के लइका मन उही डहन गे रहिसे घूमे बर। अइसे? अब ले ना, अब वो केदे डहन के अतिक दूरिहा आ गे घर ले, तिहाँ ले दिखबे नहीं करत हे। अब तेकर ले मैं ई कर ले आवाज लगा लेथों, सुनही ते दौड़त ही। अरे ये लक्की, ये दे, ये लक्की रे, आ बेटा यार। सुन सुन मोर मया पीर नहीं संगवारी रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे। सुन सुन मोर मया पीर नहीं संगवारी रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे। काबर मारथस बे? अउ ई डहन मारथे का? अरे चल रे, ददा बलात हे रे। वाह, हमर बबा त कब के मर गे हवे। वाह। अरे भैरा, बाबूजी बलात हे जी। हैं? बाबूजी बलात हे। का? अरे बाबूजी बलात रे। त जोर से चिल्लाबे बे। चार घांव हो गे गोठियात रहे। चल। चल भाई, चल, चल। आजा नैना जी, आजा रे, आजा रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे। पाँव परत ददा। ए भैरा, कइसे? कहाँ गे रहेव रे? मैं काला खाए रहेंव। वाह। वाह। अरे वइसन बात नोहे, कहाँ गे रहेव कहिके पूछत हों। एला बता, मैं कहीं नहीं खाओं। कइसन के होही भैरा हा? अब कहाँ गे रहे कहाथों त मैं कहीं नहीं खाओं का? ते बता रे कहाँ गे रहे? ददा। हाँ। हमन का मनात रहेन ना? मड़ई। मड़ई। हाँ। कहाँ लड़ई होत भाई? वाह। जा कुकरा बाजार में काती बंधाबे। ददा। हाँ। हमन मड़ई मनात रहेन। हाँ। है नी? इतना भीड़, इतना भीड़, इतना भीड़। सही बात हे, काबर ए साल के मड़ई अकरहज भरा रहिस हे। अकरहज भरा रहिस हे। एको साल ले अतिक नहीं भरा रहिस हे। ओहो। कच कच, कच कच, कच कच करे गा। हाँ। त हमन कहीं सामान ले नहीं सकेन। अइसे? लास्ट में अंडा दुकान कर गेन। ए भाई डंडा। दे। त अंडा दुकान कर गेन। हाँ। वो करा इतना झगरा, इतना झगरा, हमर संगी संगवारी मन नंगत मंद पिए रहय। अइसे? हाँ, हमन चुपे चुप मांगत रहेन दुकान वाले लगा। हाँ, हाँ। दे ना जी, अब्बड़ जान लगा रे, अइसे कहिके। हाँ। ओ देबेच नहीं करे। ओकर दू तीन कैरेट के, ओकर अंडा ल सब पिचकोल के भगा। अरे पिचकोल के भगा गे वाले, बच गेव त बच गेव, उहाँ ले भगा के आ गेव त बच गेव, नहीं तो वो अंडा वाले ना तुमला सपड़ातिस ना, इतना मरई मारतिस त पूछ मत। कइसे? अब मैं तुमला का बता गे रहेंव? का? मैं देवरी जात हों बेटा, अइसे कहिके बता रहेंव ना। हव। घर के काम ला करहू अइसे कहिके। हव। त करे हो घर के काम ला रे? काबर नहीं करो? हाँ? काला नी करो, नी करो कथे रे? काम ला रे। तुमला घर के काम ला करके रखहू अइसे कहिके बता रहेंव, तुमन ना घर में रहेव। यहाँ देख, दुवार मन ला देखत, यहाँ कचरा जइसने माड़े हे वइसने हवे। कम से कम एला बहार के फेंक के आ जा रहतेव। हैं? अब खैर, ए कचरा ल नी फेंकेव त नी फेंकेव। हैं? काला देखथस ओती, एती ल सुन। हाँ, हाँ, हाँ। अरे कचरा ल नी फेंकेव त नी फेंकेव, कम से कम गाय बंधाय, बइला बंधाय, बछरू बंधाय, ओला तरिया ले तो धो के लाने रहतेव रे। दादा। हाँ। मैं ये कथों तोला गा। का कथस बेटा? बइला बंधा हे। हाँ। गाय बंधा हे। हाँ। बछरू बंधा हे। त तोर आँखी नहीं दिखत हे? त ये बछरू के दाई ददा लक्कन नहीं हे? नहीं हे वाले। अरे ढिलबे त जाही कि बस। त ढिले लगही गा? नहीं, बिना ढिले चल दिही। ले गा ढिलहूँ। तुँहर से ना घर के काम एक कन नी होय, है नी? घर के काम बताहूँ त कहाँ खेले बर निकल जाथो, त काकरो घर काम करे, दूसरा घर काम करे बर बड़ होशियार हो। ओ, दूसरा घर के काम ह पुराथे गा। अउ घर के ह? ओ, असकट लगथे। वाह, त असकट लगथे, त घर के काम ला कोन करही? ते हा। वाह, तुंहर रहत ले मैं ह करूँ। ले दादा, करबो का, बड़ खिसिया। करूँ ना? हाँ। एक काम करो। हाँ। रे भैरा, जा रे, झउहा लाबे रे। जल्दी जा। या। उकर घर ले नहीं होय, दूसरा घर ले मांग के लाबे, अउ दूसरा घर नहीं होय, तीसरा घर ले मांग के लाबे। अरे ओला देख भैरा ला, झउहा भेजा नहीं कर देखत हे, एकर कहाँ के कहाँ हे कउहा रे? वाह। वाह। कोई ये हाथ डोमी कोई चाप दिस, ते गद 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 गेदरा निकाली मरीच में पट लेते। झउहा मंगाथे त ये कउहा खोजथे। ए, एती आ रे भैरा, तोला झउहा केहेंव कि कउहा केहेंव? भैरा कहीं के, ते इकर रे, ते जा बेटा, ते झउहा लाबे। हाँ दादा। एला मैं इकर रखे हंव। हव गा, हव गा। हव। अउ दादा। फेर तोर का खंगे रे? अउ तोर बिहाव होगे जी? या। अइस देख भैरा के सवाल कइसे करत तेला। अरे त मोर बिहाव होए त तुमन हो का जी? वो मोर कहाँ होए? अरे तोर नहीं रे, मोर। तोर? हाँ। दादा। का होगे रे? तोर बिहाव काकर सन होए गा? वाह। हाँ, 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 परेशान। वाह रे भैरव, काकर सन? अरे मोर बिहाव हा तोर दाई सन होय। वाह ते काकर भाई सन कथे। अरे तोर दाई सन रे, तोर दाई सन। मोर? हाँ। त ओइसन में हमरो बिहाव कर। वाह, काकर सन करहूँ रे? काकर सन? तोर दाई सन। तुम गोबर बिने ल जाथो कि नहीं जाओ रे? चल रे भाई, जाबो रे। चल जाबो। चल रे, चल। चल भाई। वा रे मन मोहनी तैं मन ल मोर मन। वा रे मन मोहनी तैं मन ल मोर मन। मन मोहि डारे, मन मोहि डारे, मन मोहि डारे, तन लघु होई जाए। वा रे मन मोहनी तैं मन ल मोर मन। वा रे मन मोहनी तैं। ए भाई, ए दे खेत खार डहन आ गेन। आहा दे, अभी गरु गाय नी ढीले हे रे। सब ह नाचा देखत त कोन ह ढीलही? त एक काम करथन, हम मन नाचा देखथन, गरु गाय ढीलही तहन गोबर ला धर के जाबो। ते ए करा बइठ, मैं ए करा बइठथों रे। अई सुनत हस बहिनी? कइसे या? इहाँ ते एको ठन गरवा नी आहे, कइसे करबो रे? कइसे करबो या? ए भाई, दे बस शुरुआत तइसे लगथे या। कहाँ या? बस शुरुआत हे कथस, अतरी गोसन गोबर ला दिही, बड़े जन दुआर हे ते लिपा जही गा। अई हाव कया, तेखर ले चल ना या, बइठ के देखबो, अरे तहन बीनबो। अई चल बइठ के देखबो। हाय, वह काय दादा, वो जब बरदी ल ढिलिस खदबिद खदबिद आइस। भैंसा हरे, भैंसी हरे, तेल देखना पड़ही मेरे को। या, वह भैंसा मन ला ढिले हे। अउ वह चिखला म बइठ गे रे भैरा। अरे, ए भैरा। त ते मोला मारबे बे? अरे त गरवा आगे कतिक जान के तोला बतात हों। वहा दे भैंसा मन, भैंसी मन त वहा चिखला म बइठ गे रे। त एक काम करथन, झउहा ल उकरे तीर में मड़ा देथन। त अइसे धरे लग मोर सन, अउ चल झउहा ल मड़ाबो। गोबर दे भैंसी। तोर कहीं लगथे नी लगे टुराई, जानो मानो हमला गरवा समझ के पीछू ना झउहा ल टेकाथस, हैं? हाय, अब मैं ए दिखिस ते तोर पड़िया चे कहत हूँ वो। हाँ, पड़िया तो देखा पड़वास रे। हाय, ओकर बइठ के कइसे करत रहे हो? अई ओकर बइठ के? हाँ। गरवा आही, हाँ। गोबर दिही, हाँ। तेल बीनबो, हाँ। तहन घर जाबो कहिके बइठे रहे। त एके झन बइठे रहे त दुकेला तिकेला बइठे रहे? हमन तीन झन बइठे रहे। तीन झन? त? कहाँ है वो? वह पीछू डहन देख। कहाँ है? वाह। ए भैरा, वहाँ वो पाछू डहन ला देखना रे, पाछू डहन ला रे, वहाँ कोन? वाह। वाह रे, वाह रे भैरा, ये पाछू डहन ला देखे ल कथों त वो मोर पाछू ल देखथे। अरे वाह रे, देख ना रे। हैं? वो दे। वाह, टूरी आहे, टूरी आहे, टूरी। हाय, मैं बोलों का भाई? काला खोलबे बे? अरे, मैं हा गोठियाओं का कथों जी। कते वाले सन? हैं? ए तीनों में से एक झन सन। वाह, इकर मन सन मत गोठियाबे। काबर जी? इकर दाई मन सोधे हे। ए! ओकर दाई सोधे नहीं रे, सोज रिहिसे। मैं बोलों का? हैं? मैं बोलों का? पूछ भाई, पूछ भाई। हाँ, हाँ। अउ नी बताही नी। हाँ। साले मन ला तीनों झन ला नंगत ठूस रे। अइसे? ते लुका के देख रे भैरा, ते चुप्पे लुका के देख। एक लुका, एक रहा, मैं अभी बोलत हूँ। आई तोला चिल्लात उठ रहा। आई मोला चिल्लात या। चढ़ गया ऊपर। हाय दादा, मैं ले दे के मैं हा जियत हूँ, त एकर का या झंझटक फुदक, झंझटक फुदक। मैं तोला नी बलाहूँ ओ महतारी। त कोन ला बुलाहस? हाँ? कोन ला बुलाहस? ए, पियर वाले ला। आई चमेली रे। त? ए टुरी। कटरा। क्या बोलती तू? क्या मैं बोलूं? सुन। सुना। जाबो का बखरी डहा? चुप रे। ए भैरा, ते बखरी डहा जाबे तहन कइसे करबे रे? वाह, सेमी टोरबो बे। वाह, सेमी के नार ह त अभी पोखाय नइ हे रे, त ते काला टोरबे? सुन न वो। आई चमेली तोला बुलात या। आई मोला बुलात या। त? का हो गे रे, काबर चिल्लात हस? ये एक नंबर मस्त दिखत हस वो। तरी मैं तो रोज के ब्यूटी पार्लर जाथों। कहाँ जात हस? Beauty parlour. वाह, अइसन में महूँ ल लेगबे त एक बार वो ऊंचे वो। चुप रे, टूरा मन नी जाय रे। नी जाय वो? तो? अब महूँ जाथे कहात रे, हमर तो दूसरा वाला हे। तरी? हाँ, अउ तोर हो गे हे वो। कहाँ रे? आय? कहाँ? तोर बिहाव? नइ होय। नइ होय? त? गऊ। तरी? दाई किरिया मोरो नइ होय। गऊ? त तोर के साल चलत हे वो? आई मोला किहिस रे? हाँ? मोला त अभी 16 चलत हे। गऊ। त? अरे भाई, ए भैरा, अभी टूरी ला एकदम 16 साल चलत हे रे। अभी केवची हे रे। हाँ भाई। हाँ। जुरही त बिहाव करबे रे। वाह। सुन ना वो। काय रे? अभी तोला 16 साल चलत हे। हाँ। अभी तोला 2 साल बाँचे, 18 साल होय बाबू। तरी। भाई। ओए। एक ठन बीड़ी दे नी हाँ। वाह। रहा ना रे गंजाड़ी, बीड़ी के बीड़ी तोला गांजा पियहूँ, फेर मोला फिट होन दे। सुन ना वो। काय रे? अभी तोला तो 2 साल बाँचे, 18 साल होय बा। हाँ। अब मोला 21 साल होय बा, 2-3 दिन बाँचे हे वो। आई, त कइसे पूछ पूछत हस तरी? त ते हा 2 साल ले बइठ के रबे। हाँ। अउ मैं हा 2-3 दिन ले बइठ के रहूँ। आई। त ओतिक दिन ले कइसे करबो वो? कइसे करबे रे? आय? कइसे करबे? मैं एक नंबर सोचे हँव। का सोचे हस? ते हा मोर नंबर ला ते तूफान में धर के लेग जा। हाँ। अउ तोर नंबर ला मोर कहीं कुछ वो बक्सा में जोर देबे। तान कइसे होही तारी? आय? कइसे होही? आजकल के नौजवान मन कइसे गोठियाथे? कइसे गोठियाथे? चुपे चुप, ते तुँहर घर रबे, हाँ। मैं हमर घर रहूँ, हाँ। जे खा के ते कतरी ल ओढ़बे, हाँ। अउ मैं चद्दर ला ओढ़हूँ, हाँ। तहन रात किन कतरी ल घुम घुम ले ओढ़ के टुर्रु फुसु, टुर्रु फुसु, टुर्रु फुसु गोठियाएंगे। अरे, तोर सकल ला कभू आईना म देखेस रे? कइसे दिखथस रे, कुकुर मुंह रे? तोर दाई ला। तोर दाई सास कहूँ वो। चुप रे, लेड़गा, चिरहा कपड़ा पहन ले सब मोर। जा, मर जा, तोर नाक में सुसु निंग जाए। तोरे नाक में निंग जा रे, देवार पिला। ए भैरा रे, मोला ठोक के भगा गे भाई। अउ भाई, हाँ। मैं तोर का कहूँ जी? वाह, तोल ददा नी बताहे जी। अरे मोला छोटू कबे। वाह, ददा सारा खेल किस बे। अरे जा रे, मोर वाले पोंक दिस रे। अब मैं फोरथों रे। फोर रे, फोर रे। अई तो चिल्लात का? ते या टुरा मन उहीच ला चिल्लाथे या। काय झाला रे, कसं नाही बोलावलं? तेहा कहाँ मरत हस रे? आय, बला ले हस बने गोठिया। का किहिस रे, का किहिस? आय? का किहिस? अरे, मराठी में काय बलौलत, काय झाला किहिस? तैं बता, लइका झाला कहिस। ए! बोल, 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 बोल। काबर बुला हस? तोला नी बला हंव वो। त कोन ला बुला हस? त तोला कपड़ा नी मिलिस होही त हमर डोकी दाई के साया नी ला ले रहते। चुप रे, फैशन हरे आजकल के त। अउ ए काय वो? अई ये मोर कपड़ा के नारा हरे। काकर, सुभाष चंद्र बोस के? त शरम नी लागे रे। तोला नी बला हंव वो। त कोन ला बुला हस? का हरे हो? नानचुन, नानचुन, नानचुन। ऐ चंपा रे, ऐ चंपा, तोला बुलात हे। का होगे रे? काबर बुलास मोला? काबर बुला हंव भाई? आय? काबर बुला हंव? का ते बला हस ते कल मैं जानहूं रे। बने गोठिया ना रे जींस पैंट वाले सर रे। पूछूं? त पूछ ना जी। त मैं हंसिया नी धरों, का मैं पूछहूं बे? मैं का बतांव? मैं तान के देते नींद पर जाती सब। गोठिया ना रे। गोठियाहूं? त अउ तोर होगे तइसने होगे वो। का होय तइसने होगे रे? करहस गोठियाथस त हुआ। का खोगे कथे बे? आय? का खोगे कथे? अरे कहीं नहीं खोए जी, अभी होए नहीं हे कहाथे। गऊ। त तोर बिहाव हो? अई बिहाव ल कथस? हाँ? मोर तो बिहाव नहीं होही। अउ लोग लइका के झन हे? वाह। शरम नी लागे? ते हाँ मरबे नी बाचस। हाव रे। बिहाव होय नी होय रात नी आय। वो त का मैं जानहूं रे। त हमर मौसी कइसे आगे रहिस? ये! मौसी हा उढ़रिया भगा गे रिहिस ते बात ला उगड़थस रे। वो मौसी कहाँ न कहाँ चल दे ते बात ला उगड़थस। ते बात करना वर्तमान वाले ला। पूरा पूछत भाई। हाँ, पूछ रे, पूछ रे। त तोर दाई बिहाव करही का वो? का करही? काकर कथे रे? ते गेड़ा खाबे रे दारी रे। तोर वो तोर। अई मोला कथस, मोर त अभी उमर नी होही। वाह, उमा नाम हे कथे बे, उमा। कहाँ, कहाँ भेज परेंव दादा येला रे। अभी ओकर उमर नी होय रे मेरे बड़े भाई। आहा, काय तोर उमा नाम, उमा नाम। अरे साल नी होय हे जी ओकर। गऊ। ता जी। अउ मैं वहाँ उमा नाम हे कहा। थोथरा नाम। ता बिहाव करबे का हो? चुप रे, हम नहीं करन। जा भाई, कार्ड छपाए के व्यवस्था कर, करबो कथे करबो। वाह। अरे ओ नी करों कहाथे, एक काम कर, ओला डायरेक्ट बोल। डायरेक्ट? हाँ ना, कइसे नी मानथे? ते घुच बे। वाह। ए टूरी, तैं मोर हथौड़ी टूरी, मैं तोर खीला। अच्छा। तैं मोर बड़ा पूड़ी, मैं तोर चीला। हाँ। अउ तैं मोर मुसवा टूरी, मैं तोर बीला। कैसी? न रे। ते तो दौबे रे। अउ बिहाव होही तहान फोरबो अब्बड़ अकन पीला। सकल सूरत में ठिकाना नहीं, लंगोड़वा के मोर बिहाव करे लाए। अरे ए नानचुक के अब्बड़ अकन ले बनहूं मैं मौसा न रे। हाँ। चल बहिनी, इकर मन के चक्कर में रबो नी, गरवा घलो भगा जी, हमर गोबर घलो नी बिनइया। ए टूरी, ए गोबर ला झन छूबे, झन छूबे। काबर? नहीं ते मोला एक आँखी मोला मार। ए जहुरिया ला संगवारी ला। देख, बर रूख में भैंसा चघे, भैंसा। उई दे, उई दे, उई दे।